कन्नै सार्थक नतीजें लेई जापान दी ही इक यादगारी यात्रा। जम्मू कश्मीर दे रियासी ते रामबन जिले च बदल फटने दी द'ऊं बक्ख-बक्ख घटनाएं च 11 लोकें दी मौत। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें स्थिति ते राहत कम्में दा जायजा लैने लेई रियासी ते रामबन दे सीनियर अफसरें कन्नै कीती गल्लबात। ते केंद्री मंत्री पीयूष गोयल होरें 2025-26 ब'रे दी पैह्ली तिमाही लेई घरेलू सकल उत्पाद दी सराह दी 7.8 रौह्ने दे अंदाजे दी कीती सराहना। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते में अंशु शर्मा। हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज जापान दा अपना 2 रोजा दौरा पूरी करी लैता ऐ ते इस दौरान उत्थूं दे नेताएं कन्नै होई दी गल्लबात गी उ'नें बड़ा रचनात्मक ते सकारात्मक दस्सेआ। उ'नें अपनी इस यात्रा दौरान उत्थूं दी सरकार आसेआ कीते गेदे स्वागत लेई जापान दे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा हुंदा आभार प्रगट कीता। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च उ'नें आखेआ ऐ जे जापान दा एह् दौरा रचनात्मक नतीजे कारण चेता कीता जाग, जेह्ड़ा साढ़े मुल्खै दे लोकें गी फायदा हासल कराग। उ'नें अपनी पोस्ट च एह् बी आखेआ ऐ जे प्रधानमंत्री इशिबा ते जापान दे लोकें आसेआ दस्सी गेदी गर्मजोशी लेई उं'दा धन्नवाद कीता। प्रधानमंत्री मोदी हुंदे आसेआ 2014 ब'रे च भारत दी सत्ता संभालने परैंत जापान दा एह् अठमां दौरा हा, जि'न्नै भारत ते जापान सरबंधें गी होर म्हत्तवपूर्ण बनाया ऐ। प्रधानमंत्री मोदी ते प्रधानमंत्री इशिबा होरें भारत ते जापान बश्कार खास रणनीतिक मामले दे अलावा वैश्विक हिस्सेदारी दा बी जायजा लैता। इं'दे च रक्षा, बपार, अर्थव्यवस्था, टैक्नोलाजी ते लोकें दे आपसी मेलजोल पर खास ध्यान दित्ता गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अपने 2 रोजा दौरे तैह्त चीन पुज्जी गे न, जित्थै ओह् शंघाई सैह्योग संगठन दे शिखर सम्मेलन च हिस्सा लैङन। चीन पुज्जने पर उं'दा स्वागत उद्योग ते सूचना टैक्नोलाजी मैह्कमे दे मंत्री ली लैशिंग, तियानजिन ते सरकारी डायरेक्टर यू यूनलिन ते चीन दे राजदूत होरें कीता। नेकां चीनी ते भारती अफसरें हत्थ मलाइयै प्रधानमंत्री हुंदा स्वागत कीता। एह्दे अलावा कलाकारें गाइयै ते नच्चियै बी प्रधानमंत्री हुंदी आमद दा गर्मजोशी कन्नै स्वागत कीता। भारती प्रवासियें इस मौके अपने उत्साह गी भारत माता दी जय ते वंदे मातरम दे नारे लाइयै प्रदर्शित कीता। प्रधानमंत्री होरें उत्थै शिखर सम्मेलन च हिस्सा लैने दे अलावा चीन दे राष्ट्रपति शी जिनपिंग हुंदे कन्नै दो पक्खी मामलें पर गल्लबात बी करङन। इस्सै दौरान ओह् रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन हुंदे कन्नै बी मलाटी करङन। जम्मू प्रांता दे रियासी ते रामबन जिले च बदल फटने ते पस्सियां पौने दियें द'ऊं बक्ख-बक्ख घटनाएं कारण 11 लोकें दी मौत होई गेई, जिंदे च इक्कै परिवार दे सत्त लोक शामल न। पिछले तकरीबन 15 ध्याड़ें थमां प्रदेश च कुदरती करोपियें दियें नेकां घटनाएं होइयां न, जिनें जीवन गी सामान्य बनाने दे यत्नें च विघ्न पाया ऐ। रियासी जिले दी माहौर तहसील दे इक दूर दरेडे ग्रां कराड़ा च अज्ज बडलै सवेलै इक मकाना पर पस्सी पौने करियै इक्कै परिवार दे सत्तें लोकें दी मौत होई गेई। घटना दी खबर मिलदे गै पुलिस, एसडीआरएफ ते मकामी प्रशासन दियां टीमां उत्थै पुज्जी गेइयां ते राहत ते बचाव कम्म शुरू करी दित्ता। सभनें मृतकें दे पार्थिव शरीर मलबे हेठा बरामद करी लैते गे न। मरने आह्लें दी पन्छान नजीर अहमद, ओह्दी पत्नी वजीरा बेगम ते उंदे पंज बच्चें दे तौर उप्पर कीती गेई ऐ। गुलाबगढ़ थमां विधायक खुर्शीद अहमद होरें इस घटना पर दुख प्रगट कीता। उ'नें आखेआ जे इस घटना दे बाद अथॉरिटी गी आखेआ गेआ ऐ जे ओह् प्रभावत परिवारें गी राहत सहायता हासल करान। इस्सै दौरान जिला प्रशासन ने प्हाड़ी ते पस्सियें दे खतरे आह्ले इलाकें च रौह्ने आह्ले लोकें गी सोहगा कीता ऐ जे ओह् ऐसी थाह्रें कोला दूर रौह्न जित्थै पस्सियां जां कुप्पड़ डिग्गने दा खतरा ऐ। बारिश हुई और क्लाउड बर्स्ट हुआ और सीधा वो जितना भी मलबा था उनके मकान पे जा गिरा। सुबह से रेस्क्यू वहाँ पे लोकल जो हमारे लोग थे उन्होंने रेस्क्यू ऑपरेशन शुरू किया और सात की सात डेड बॉडी निकाल ली हैं। तो बहुत बड़ा नुकसान हुआ है। इसके बहुत जितनी भी अफसोस किया जाए बहुत कम है। रामबन जिले दे राजगढ़ तहसील च बदल फटने दी घटना च मरने आह्लें दी गिनतरी चार होई गेई ऐ, जिसलै कि इक जना अजें बी लापता ऐ। राहत ते बचाव टीमें प्रभावत थाह्रें थमां च'ऊं मृतकें दे पार्थिव शरीर बरामद करी लैते न ते पंजमें दी तपाश कीती जा करदी ऐ। इस क्षेत्र च बदल फटने कन्नै चानचक्क हाड़ आई गेआ हा, जेह्दे कारण जान माल दे नुकसान दे अलावा सामान्य जनजीवन अस्त-व्यस्त होई गेदा ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे उ'नें रामबन दे डिप्टी कमिशनर हुंदे कन्नै इस घटना बारै गल्लबात कीती ऐ। इस्सै दौरान मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें बी इ'नें घटनाएं च होए दे जानी नुकसान पर दुख प्रगट कीता ऐ। केंद्री मंत्री जितेंद्र सिंह होरें राजगढ़ दे इलाके च बदल फटने ते पस्सियां पौने दे परैंत जिनें च'ऊं जनें दी जान चली गेई ते इक लापता ऐ, रामबन दे जिला कलैक्टर मोहम्मद इलियास खान हुंदे कन्नै गल्ल कीती। उ'नें दस्सेआ जे बचाव दा कम्म चला करदा ऐ ते हर मुमकिन सहायता दित्ती जा करदी ऐ। एक्स पर इक पोस्ट च श्री सिंह होरें लिखेआ ऐ जे उ'नें डिप्टी कमिशनर रामबन मोहम्मद इलियास खान हुंदे कन्नै गल्ल कीती ऐ। राजगढ़ च इक माड़ी घटना घटी ऐ, जेह्दे च च'ऊं जनें दी जान चली गेदी ऐ ते पंजमां अजें लापता ऐ ते जेह्दी तलाश जेह्ड़ी ऐ जारी ऐ। कुसै दे जख्मी होने दी कोई खबर नेईं ऐ। बचाव दा कम्म चला करदा ऐ ते हर मुमकन मदाद मुहैया करवाई जा करदी ऐ। इस घटना च प्रभावत होए दे लोकें दी तपाश कीती ते बचाव दा कम्म चला करदा ऐ। रामबन च बदल फटने दी होई दी माड़ी घटना पर डिप्टी कमिशनर रामबन मोहम्मद इलियास खान होरें आखेआ ऐ जे असेंगी अद्धी राती बदल फटने ते लोकें गी होए दे नुकसान दी खबर थ्होई। अस फौरी तौर उप्पर हरकत च आए ते असें एसडीआरएफ ते क्यूआर टीम कन्नै संपर्क कीता। असें राती गै अपनी टीम कन्नै रवाना होई गे ते बडलै उस जगह पुज्जियै राहत ते बचाव दा कम्म शुरू करी दित्ता। त्रै लाशां फौरी तौर उप्पर कड्ढी लैतियां गेइयां ते इक लाश नाले चा बाद च थ्होई। अस अजें बी इक लापता आदमी दी तलाश करा करने आं। उ'नें आखेआ जे चार जानां चली गेइयां ऐ, जानवरें ते जायदाद दा बड़ा नुकसान होआ ऐ। यहाँ पहुँच करके तो रेस्क्यू ऑपरेशन स्टार्ट किया, जिसमें से हमें जो उस वक्त इनिशियली हमें तीन बॉडीज जो है रिट्रीव हो गई। उसके बाद एक बॉडी जो है लगभग 1 किलोमीटर नीचे वहाँ नाले से रिट्रीव हुई है। तो अभी एक और बॉडी जो मिसिंग है पर्सन, तो उनकी हम जो है सारी टीमें हमारी उसमें लगी हुई हैं। तो उसकी रेस्क्यू के लिए सर्च चल रही है नीचे दरिया में भी और यहाँ भी जो डेब्रीज वगैरह हैं, जिसमें आपने देखा होगा यहाँ के दो मकान जो हैं वो कम्प्लीटली डैमेज हो गए हैं। एक स्कूल एक था यहाँ, प्राइमरी स्कूल, तो वो भी टोटली डैमेज हो गया है। एक कैटल शेड एक था, तो वो भी डैमेज हो गया है। तो काफ़ी नुकसान हुआ, जानी नुकसान बहुत ज़्यादा हो गया हमारे। रामबन च होई दी बदल फटने दी घटना पर एसएसपी रामबन अरुण गुप्ता होरें आखेआ ऐ जे भारी बरखा होने दे ते सतर्क रौह्ने दी सूचना दित्ती गेदी ही ते कल राती भारी बरखा होई गेई। जेल्लै असेंगी सूचना हासल होई तां चौकी दी टीम हरकत च आई ते उ'नें स्हेई जगह दी जानकारी हासल कीती। उस्सै सूचना दे आधार पर साढ़ी टीम उस जगह पुज्जी ते राहत ते बचाव कम्म च जुटी गेई। रस्ते दे सारे नाले उफान पर हे ते चार लोथां बरामद कीतियां ते पंजमीं लोथ दी तपाश जारी ऐ। कि इस इलाके में बादल फटा है। एकदम से हमारी जो चौकी की टीम रही, चौकी अफसर, उन्होंने अपने इन्फॉर्मर्स को एक्टिवेट किया, पता लगाया गया कि किस जगह पे जो है एक्चुअल में बादल फटा है। फिर उससे चुनौतीपूर्ण था कि यहाँ पे आकर उनके साथ जो है कांटेक्ट एस्टैब्लिश करना और एक प्रिलिमिनरी इंफॉर्मेशन इकट्ठा करके हम तक पहुँचाना, ताकि इस जगह पे किस लेवल का हमें रेस्क्यू करने की ज़रूरत है, उस तरीके का साजो सामान लेके पहुँचना। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सीनियर अफसरें कन्नै गल्ल करियै रियासी दे रामबन जिले च बदल फटने दी घटना परैंत चलाए जा करदे राहत ते बचाव कम्में दी ताजा जानकारी हासल कीती। उ'नें सोगी परिवारें कन्नै अपनी संवेदना प्रगट कीती ते अधिकारियें गी हिदायत दित्ती जे प्रभावत परिवारें गी हर संभव सहायता हासल करवाई जा। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ ऐ जे रियासी ते रामबन बदल फटने दी घटना च होए दे जानी नुकसान पर उ'नेंगी बड़ा दुख लग्गा ऐ। जम्मू दे डायरेक्टर जनरल पुलिस नलिन प्रभात होरें बन्ने आह्ले इलाके ते कठुआ च राश्ट्री राजमार्ग पर हाड़ें करी होए दे नुकसान दा जायजा लैता। उ'नें उत्थै कीते जा करदे पुन बहाली दे कम्म दा बी जायजा लैता। उ'नें सहार पुल दे होए दे नुकसान ते ओह्दे पर चला करदी मरम्मत दे कम्मा दा बी मुआयना कीता। उ'नें हीरानगर बन्ने आह्ली चौकी ते लखनपुर च भारी बरखा दे हाड़ें कन्नै होए दे नुकसान दा बी जायजा लैता। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई एसएसपी कठुआ शोभित सक्सेना होरें आखेआ ऐ जे एह् डीजीपी बन्ने दे इलाके दे जरनैली शिड़कें दा दौरा हा, जेह्दे च उ'नें हाड़ें कन्नै होए दे नुकसान दा जायजा लैता। DG sir, DIG sir और का दौरा यहाँ पे है, तो हम लोग आज जो है वो पूरी जो बॉर्डर एरियाज हैं उनका डीजी सर ने इंस्पेक्शन किया है। तो फ्लड के बाद जो है पहले सीनियर ऑफिसर जो हमारी तरफ से आए हैं, डीजी साहब, उन्होंने वहाँ पे डिटेल्ड मुआयना किया बॉर्डर अरेंजमेंट्स का। उस अरेंजमेंट्स के बाद हम लोग अब सारखड़ पे आए ये देखने के लिए कि यहाँ पे ट्रैफिक अरेंजमेंट और रिपेयर वर्क की क्या पोजीशन है। जम्मू कश्मीर च भारी बरखा ते हाड़ें करी मता नुकसान होआ ऐ। प्रशासन ते सरकार पासेआ जोरें कन्नै राहत ते बचाव कम्म चला करदा ऐ। मौजूदा बने दे हालात करी डिप्टी कमिशनर जम्मू राकेश मिन्हास, नगर निगम दे कमिशनर देवांश यादव, एडीसी कानून व्यवस्था अनुसुईया जम्वाल ने राजीव कॉलोनी विश्वविद्यालय दे कन्नै जम्मू पीर खोह दा दौरा लाया ते लोकें गी यकीन दोआया जे तौले गै इ'नें थाह्रें पर सफाई कराई दित्ती जाग। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई डीसी जम्मू राकेश मिन्हास होरें दस्सेआ जे प्रशासन ते सरकार पासेआ राहत ते बचाव कम्म जोरें पर चलाया जा करदा ऐ। भारती सेना, एनडीआरएफ ते एसडीआरएफ दी टीमां राहत ते बचाव दे कम्म च लगातार लग्गी दियां न। राहत शिविरें च लोकें गी भोजन ते मैडिकल सुविधा दित्ती जा करदी ऐ। जम्मू कश्मीर सरकार ने राहत ते बचाव दा पूरा बंदोबस्त कीते दा ऐ। जैसा कि आप देख रहे हो, यहाँ पे जब हम आज से 2 दिन पहले भी यहाँ पे आपने देखा है कि क्या दृश्य था और आज भी आपने देखा है, यहाँ पे तवी नदी का जो स्तर बढ़ा था और जिससे जो यहाँ पे जो डैमेज हुआ है, उसमें पिछले 2 दिन में काफ़ी रिलीफ लोगों को मिला। सबसे बड़ी बात यह है कि यहाँ पे कॉन्स्टेंटली सुबह, दोपहर, शाम को पीने के पानी का और खाने का लंगर यहाँ पे लग रहा है। कोई भी आदमी यहाँ पे भूखा नहीं है। जितना घरों के डैमेज और घर के अंदर से निकालने का काम है, वो आज ऑलमोस्ट ऐसा देखा जाए तो कि 50% काम हो चुका है। कुछ मशीनरी, मैन पावर की यहाँ पे ज़रूरत है। जम्मू म्यूनसिपल कॉरपोरेशन से भी हमारे साथ कमिश्नर साहब हैं, तो हमने यहाँ पे जॉइंटली आज वेरवा लिया है और इस वेरवे में यही हमने डिसाइड किया है कि हम थोड़ा इसको सप्लीमेंट करेंगे, मैन एंड मशीनरी को यहाँ पे बढ़ा के इस एरिया को हम क्लियर करने में लोगों की मदद करेंगे। तो मैं आप सभी को ये आश्वासन देता हूँ कि एक ऐसी परिस्थिति से हम लोग गुजरे हैं जो पहले किसी ने देखी नहीं थी, बट हम सब लोग साथ मिलके इससे उभरेंगे और ऐसा उभरेंगे और जम्मू शहर को एक अच्छा शहर हम वापस बनाएंगे। उद्योग ते वाणिज्य दे केंद्री मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ ऐ जे भारत सुधारें ते लचीलेपन कन्नै प्रेरित इक इंजन ऐ। पेट्रोलियम ते कुदरती गैस मंत्री हरदीप सिंह पुरी होरें आखेआ ऐ जे भारत अपनी नीति च सुधार कीता ऐ ते एह्दा ध्यान खेड्डें पर ऐ। नमीं दिल्ली च पेट्रोलियम स्पोर्ट्स प्रमोशन बोर्ड आसेआ आयोजित इक प्रोग्राम च मंत्री हरदीप सिंह पुरी होरें आखेआ ऐ जे 2014 परैंत भारत गी इक खेड्डें आह्ला राष्ट्र बनाने लेई लगातार कोशश कीती जा करदी ऐ। उ'नें आखेआ जे इ'नें युवाएं गी सिर्फ पैसे दी मदाद नेईं दित्ती जा करदी ऐ, पूरे इकोसिस्टम गी विकसित करने, जेह्दे च पोशन, स्पोर्ट्स साइंस ते कोचिंग बी शामल ऐ। मंत्री होरें नेशनल स्पोर्ट्स गवर्नेंस बिल 2025 गी मंजूरी देने पर जोर पाया, जेह्दे कन्नै स्पोर्ट्स फेडरेशन ते संस्थाएं दे ढांचे च सुधार कीता जाई सकै। People of India. India is full of resilience, confidence, and is raring to continue to be the fastest growing economy in the world for the next 22 years as we aspire to become a developed, a prosperous nation. Viksit Bharat 2047 is a mission of 1.4 billion people. And under Prime Minister Modi's leadership, his decisive leadership, his understanding of the needs of people, of businesses, his desire to deregulate, to simplify processes and procedures, decriminalize laws, trust the people of India, trust businesses in India. Bharat आसेआ पैह्ली तिमाही दौरान सकल घरेलू उत्पाद च 5 अंक दा बाद्धा हासल करने पर उद्योगें ते अर्थशास्त्रियें सराहना कीती ऐ। पीएचडीसीसीआई दे प्रधान हेमंत जैन होरें आखेआ ऐ जे भारती अर्थव्यवस्था ने अपनी विकास यात्रा गी गतिशील बनाए दा ऐ। उ'नें आखेआ जे विकसित भारत 2047 दे लक्ष्य गी हासल करने आह्ली बक्खी लगातार अग्गें बधा करदा ऐ। इस्सै दौरान ईईपीसी दे चेयरमैन पंकज चड्ढा होरें आखेआ ऐ जे बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ जे भारत दी अर्थव्यवस्था च पैह्ली तिमाही दौरान 7.8% दा बाद्धा होआ ऐ ते एह् भारत दी अर्थव्यवस्था दी गतिशीलता ते बाह्री चुनौतियें दा मकाबला करने च साढ़ी समर्थ गी दर्शांदा ऐ। तोआईं पीएचडीसीसीआई दे सीईओ ते एसजी रंजीत मेहता होरें आखेआ ऐ जे भारत दे सकल घरेलू उत्पाद च 7.8% दा बाद्धा साढ़े ढांचागत सुधारें च विकसित भारत 2047 लेई साढ़ी यात्रा बारै वैश्विक भरोसे गी दर्शांदा ऐ। In the Indian economy, and also the fact that we have been able to bear all the external challenges in a very smooth India. केंद्री आंकड़े ते प्रोग्राम अमलावरी सरबंधी मंत्रालय ने अज्ज 2025-26 ब'रे दी पैह्ली तिमाही लेई भारत दी सकल घरेलू उत्पाद बारै सरकारी अंदाजे जारी कीते न। एह्दे च दस्सेआ गेदा ऐ जे भारती अर्थव्यवस्था च इस अरसे दौरान 7.8% दे स्हाब कन्नै बाद्धा होई सकदा ऐ, जेह्ड़ा बजार दे अंदाजे कोला बद्ध ऐ ते भारत दी मजबूत अर्थव्यवस्था गी परतियै पक्का करदा ऐ। इस बारै जम्मू उद्योग बपार दे डायरेक्टर डाक्टर अरुण मन्हास होरें आखेआ ऐ जे एह्दे कन्नै भारती सरकार आसेआ कीते जा करदे लगातार जतनें दा पता लगदा ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे मौजूदा बपार चुनौतियें ते विश्व सतह पर आर्थिक उतार-चढ़ाव दे बावजूद भारत ने दुनिया च तेजी कन्नै बधने आह्ली अर्थव्यवस्था दी अपनी स्थिति बनाई रक्खी दी ऐ। बड़ा एक आश्चर्यचकित भी मैं कहूँगा हुए कि जब ये जो परिणाम थे Q1 के, रेट ऑफ ग्रोथ ऑफ जीडीपी, वो 7.8% का जब आया, और आप देखेंगे कि जो आरबीआई के अनुमान थे, उसके हिसाब से 6.5% का उन्होंने Q1 का अनुमान लगाया था, उसके चलते 1.3% की वृद्धि होना अपने आप में अचंभे की बात है। एंड खाली इसको अचंभा नहीं मानेंगे ये, बल्कि एक कंसर्टेड एफर्ट जो भारत सरकार का था रिफॉर्म्स को लेके, ये उनका परिणाम है। आने वाले समय में भी हम देखेंगे Q2 भी इस तरह का जो मोमेंटम है। खबरें दे बुलेटिन च इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।